पाछू आवत हवे, अउ अभी तक के मोला पहचान नइ हे। अरे, एला बुला के पूछना चाहिए। अरे ये, का हे? कइसे बे मुंडा? अरे डहर देख, मैं चिल्लावत हवं। अरे तैं चिल्लात हस जी? मैं चिल्लात हे डहरा। काय बता? मोला ए बता। काय ए? मोला एक चीज समझ में नइ आथे। का चीज समझ में नइ आथे? तैं टुरी अस धुन टुरा अस तेन ह। होगे। ए चुचरू के आँखी नइ दिखे वो, फूट गे। यहाँ, यहाँ मोटा ताजा आदमी। अबे तैं टुरा धुन टुरी कथे, एकर आँखी नइ दिखत होही। ए भैया, ओए। जेन बात ला तैं मोला अभी पूछेस ना भैया, हाँ। वही बात ला जे समय मैं स्कूल में पढ़त रहेंव ना भैया, अच्छा। मोर स्कूल में नवा नवा गुरुजी आ रहिस तेनो पूछे लगिस भैया। कइसे पूछिस? मैं बढ़िया 10 बजे नहा धो के स्कूल में गेंव भैया। अच्छा करे। अब ओ गुरुजी के पहला दिन रहिस ओकरो स्कूल में। हाँ। ओह आइस स्कूल में, मैं मस्त प्रार्थना के लाइन में खड़े रहेंव भैया। बढ़िया खड़े रहे। ओ गुरुजी टहक टहक के, टहक टहक के मोला देखे दुरिहा ले। अच्छा, तोला देखे। मोला देखे भैया। हाँ। अउ दुरिहा ले देख के का कथे जानथस? का कथे? अरे वो जंपिंग इधर आ बेटा, कम अप कथे। अच्छा। मोला। तोला बोलिस हवय। मोला बोलिस हवय। तब का कहेस तैं हा? मैं नइ डरा भैया, एकदम दौड़ते हुए गेंव, यस कम इन गुरुजी। अच्छा, तैं बोले ओला? मैं बोले ओला। हाँ। तब ओ गुरुजी का कथे जानथस? का किहिस हवे? बेटा सब बढ़िया हे रे, एकदम मस्त गोल मटोल दिखत हस, बढ़िया हीरो लागत हस कथे। अच्छा। लेकिन एक चीज समझ नइ आत हे मोला कथे। कइसे? तैं टुरा धुन टुरी कहिके गुरुजी घलो मोला पूछे लगिस। पूछन लगिस। हाँ भैया। भाई मोला समझ में नइ आथे त मैं पूछे हवं। अरे गुरुजी ला समझ में नइ त गुरुजी पूछिस हवय। पूछिस हे भैया। गुरुजी ला पूछिस त का जवाब दे हवस? मैं गुरुजी ला केहेंव कि तैं ज्यादा सोच मत गुरुजी। अच्छा। तैं ये मेरा एक काम कर, खोल के देख ले केहेंव। ए मेरा ना, ए मेरा ना रे बाबू। काय ए? ए बता। काय ए? तोला गुरुजी किहिस हवे। किहिस हे। समझ में नइ आथे कहिके। हाँ भैया। तो का चीज ले कहिथे रे? अरे तोला ज्यादा समझ नइ आत गुरुजी, त तैं खोल के देख ले। का चीज ला खोल के देखही ओ हा? अरे रजिस्टर ला जी। रदा रदा ना था चुचरू। अच्छा रजिस्टर ला। अरे रजिस्टर ला भैया। अच्छा ये बता, रजिस्टर में से का चीज सबूत छुपे हवय? अरे ओमा बहुत बड़े सबूत छुपे रहिसे भैया। का छुपे हवे? मैं गुरुजी ला केहेंव कि अगर मैं टूरा होहूँ गुरुजी, हाँ। तब रजिस्टर में लिखा होही मुकेश कुमार यादव। सही बात हे। अउ अगर कहीं मैं टूरी होहूँ गुरुजी, हाँ। तब वो रजिस्टर में लिखा होही कुमारी मुकेश्वरी यादव। ये बता, तो रजिस्टर में काय लिखा रिहिस हवय? अरे ओमा मुकेश कुमार यादव लिखा रिहिस जी। मुकेश कुमार यादव लिखा रिहिस हवय। हाँ भैया। एखर मतलब तेहा लड़का अस। त तोला अउ कोई शक? शक तो हवय। का चीज मा? ये कपड़ा ल पहिने से में शक हे। एला के भैया? हाँ, ये कपड़ा में हे शक। ये मोर बचपन के आदत हे भैया। अच्छा। जब तक के मैं एला नी पहिनहूँ ना, हाँ। मोर चले फिरे के बैलेंस नी बने भैया। वाह रे बैलेंस वाले। ए भैया। हाँ। ए मोर पहिरे के आदत कब ले बनिस जानथस? कब ले बनिस हवय? जब मोर जनम होइस, मोर दाई ददा मन सुघर छट्ठी मंगल सोहर मनइस भैया। अच्छा। पूरा जात सगा कुटुंब परिवार सब ले नेवता दिस भैया। अरे बुला जाथे निमंत्रण अउ देके। साथे साथ म गांव बस्ती ला घलो नेवता दिस। सही बात हे। अउ एक झन अपन मौसी बड़े टिकली। अच्छा। ओ खंभा मेर बइठे हे, देखो दे। मोर बाबूजी के सग्गे मौसी ये हा। ये हा। एला कानो कान चेताय रिहिसे टूरा लइका ए मौसी, टूरा लइका कहिके। बढ़िया बताय रिहिस हवे। त एला समझदारी होना चाहिए नी भैया। काबर? जब टूरा लइका हे मोर नाती हो हे। हव। सुग्घर बंडी कुर्ता ला लेगों के छट्ठी बर। सही बात हे। कहाँ पाबे भैया? ओ जम्फर ला छुईखदान के बजार ले लेके ले गे। अच्छा। अउ मोला सोड़ मोड़ ले पहिरा दिस। बीच अंगना म गोड़ ला लमा लिस, फटाफट, फटाफट सेके लगिस भैया। तोर पेट ला? मोर पेट ला ये मोमा दाई हा। अच्छा। उही दिन ले मोर जम्फर पहिरे के आदत बने हे भैया। अच्छा, उही दिन ले बने हवे। हाँ भैया। सुनत हस मुकेश, वो बचपन के बात हे, तैं जवान हो गे हवस। अइसे? तोला समझदारी होना चाहिए, कपड़ा ला पहिनो का नहीं पहिनो कहिके। तैं नहीं जमे भैया। नहीं जमे। सुनत हस भाई? हाँ भैया। अरे, ए बर तो आथस मोर साथ में, लेकिन मैं तोला अपन साथ में नहीं लेगंव। काबर भैया? काबर नहीं लेगंव बतावंव? जेन कपड़ा पहिने हस, ए कपड़ा ला उतारबे ना तब लेगहूँ, ए पार नहीं लेगंव। ए भैया। ओए। आज तैं ए हा बीच मझधार म मोला ला के आधा बीच म छोड़ के एक अकेला जाहूं कथस भैया। हाँ। मैं तोर बिना एक पल नहीं रह सकों। तैं जिहां जाबे तिहां जाहूं, तैं जैसे कबे तैसे करे बर तैयार हूं भैया। अइसे? हाँ। तुरंत कपड़ा छोड़ के आ, मैं तुरंत छोड़ के आवत हूँ। तुरंत छोड़। कपड़ा ला छोड़ के आ गे हवं भैया। अच्छा। तैं जावत कहाँ हस तेला बता भैया। अच्छा, मोला पूछेस भाई। हव। अरे मैं जात हवं, हमर छत्तीसगढ़ में जतिक देवी देवता हवय। अच्छा। एखर दर्शन करे बर जात हवं। सुनत हस भैया? ओए। आज तोर पाछू महूं ये छत्तीसगढ़ के जम्मो देवी देवता के दर्शन ला पा जाहूं भैया। अइसे? हाँ भैया। बिल्कुल तोला दर्शन कराहूं मोर भाई। ले चल, ठीक हे भैया। सुनत हस मुकेश? हाँ भैया। धन हमर मन के किस्मत हे संगवारी। अउ धन हमर मन के भाग हे भैया। ए बस्ती में आए हवन। अउ आलू अउ झुरगा बीजा ल खाए हवन। तोला खाए तेला पूछत हवं रे। खवाए हो धुन नहीं? खाए हन। अरे खाए तेला त महूं जानत हवं। तब भैया? लेकिन ओ बात ला नहीं पूछत हवं मैं। त का बात हे भैया? सुनत हस? हव। धन हमर मन के किस्मत हे संगवारी। अउ धन हमर मन के भाग हे भैया। ए बस्ती में आए हवन। आए हवन भैया। अरे चार गंगा के दर्शन ला पाए हवन। काकर दर्शन ला पाए हस? गंगा के दर्शन ला पाए हन। गंगा के दर्शन ला पाए हस? गंगा के दर्शन ला पाए हन भाई। गंगा मौसी, कते डहर हस दाई, महूं ल दर्शन दे दे वो। इही भर तोर बेटा नो हे, महूं आंव। कते डहर हस वो गंगा मौसी? रे! कहीं आस वो। काय हे? कोला चिल्लात हस ओ डहर रे? अरे तैं तो गंगा मौसी ला आहे केहेस भैया। मैं वो मौसी के बात नहीं करत हवं भाई। तब भैया? कतका लहरा लेवत हवय। अच्छा। इही लहरा लेवत हे तेन गंगा के बात करत हवं मैं। ए भैया। ओए। ए लहरा लेवत ते गंगा के बात हे भैया। इही गंगा के बात हे। सुनत हस भैया? ओए। आज मोला 3 दिन होगे घर ले निकले भैया, मैं बिल्कुल नहाई खोरई ला भुला गे हवं भैया। अच्छा। तैं ये कपड़ा ला पकड़, मैं इही गंगा में डुबकी लगा के आवत हवं मोर भैया। ए! कहाँ जात हस तैं? नहाए बर जी। ए डहर आ, ए डहर आ, तहाँ जाबे नहाए बर। सुनत हस भाई? हाँ भैया। तैं समझत हस ए मन ला कि नंदिया तरिया के बहिती गंगा होही अइसे कहिके। बिल्कुल भैया, तैं मोला गंगा केहेस, मोर नहाए के आस बढ़ गे रहिसे भैया। ए मन ह नंदिया तरिया के बहिती गंगा नो हे मोर भाई। त कोन से गंगा हे भैया? संत समाज मानव गंगा हे। अइसे का? हाँ, ए गंगा के मस्त जयकारा लगा ले मोर भाई। हाँ मोर भैया। बोल दे गंगा मैया की जय। सुनत हस मुकेश? हाँ भैया। अब मैं तोला हमर छत्तीसगढ़ के देवी देवता के दर्शन कराहूं कहिके केहेंव ना। केहे हस भैया। उहू ला दर्शन करात हवं। अच्छा। सुनत हस? जतका ये पार बइठे हवय, हैं? यहू साइड बइठे हवय। बइठे हे। ए मन ला पहचानथस? ए मन ला केहे भैया? हाँ। नी पहचानों भैया, कोन ए मन तेला। नी पहचाना? अरे जानबे नी करों, ए मन कोन ए तेला। अरे इही तो शंकर भगवान हे रे। ए मन का ए? शंकर भगवान हे। इही शंकर भगवान हे भैया। इही हे। बने बइठे हस महाराज। अच्छा बइठे हस शंकर भगवान। बने बइठे हस, बने दिखत हस। फेर तोर सांप तो नहीं दिखत। कइसे सांप ला पकड़बे? ए भैया। हाँ। तैं मोला शंकर भगवान ए कथस भैया। बिल्कुल। मैं टीवी सीरियल रामायण में देखे रहेंव भैया। अच्छा। मस्त शंकर भगवान कैलाश पर्वत में बइठे रथे भैया। सही बात हे। अउ ओकर गला में नांग देवता मेड़ी मार के सुघर फुसकार के बइठे रथे भैया। हाँ भाई। आज इकर ककरो गला में नांग देवता नहीं बिराजे, मैं इमला शंकर भगवान नहीं मानों। सुनत हस मुकेश? हाँ भैया। अरे वो शंकर भगवान ह कैलाश पर्वत में बइठे हवे। बइठे हे भैया। बइठे हे ना। हाँ। अब ये शंकर भगवान ह संत समाज मानव शंकर भगवान हे। अच्छा। इखर मन से मस्त जयकारा लगा ले। हाँ मोर भैया। बोल दे शंकर भगवान की जय। सुनत हस भाई? हाँ भैया। ये तो शंकर भगवान के बात होगे। अउ ये पार बइठे हवे। अच्छा। ए मन ला पहचानथस? ए मन ला केहे भैया? हाँ। यहू मन ला नहीं जानों भैया, कोन ए तेला। नहीं जानस? नहीं जानों भैया। सुनत हस मुकेश? हाँ भैया। इही शंकर भगवान के। अच्छा। इही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती हे। ए मन हा माता पार्वती हे। त इकरो मन के। मस्त जयकारा लगा ले। हाँ मोर भैया। बोल दे माता प प प। ए बता रे। काय ए? तैं नानमुन लइका अस रे, ते मैं तोला पाही पा पा के बलात हस। ए भैया। हाँ। तैं मोला माता पार्वती ए कथस भैया। हाँ। उही कैलाश पर्वत में शंकर भगवान के साइड में मस्त माता पार्वती बइठे रथे भैया। अच्छा। मस्त लुगरा पहिरे, घिरी मारे, कुची पारे, सर में पल्लू डार के बइठे रथे भैया। हाँ। आज मैं इहाँ का देखत हवों? काय देखत हवस? कोनो जींस, कोनो टॉप, कोनो स्कर्ट, कोनो ड्रेस भैया। मैं इमला माता पार्वती नहीं मानों। सुनत हस भाई? हाँ भैया। तैं कहत हवस कि मोला माता पार्वती नहीं मानों अइसे कहिके। बिल्कुल नहीं मानों भैया। सुनत हस भाई? हाँ। माता पार्वती के नौ रूप होथे। अच्छा। नौ रूप में कोई भी रूप लेके विराजमान हो सकथे मुकेश। सही बात हे भैया। वही प्रकार के मन ह माता पार्वती हे। तो इकर मन के मस्त जयकारा लगा ले। हाँ मोर भैया। बोल दे पार्वती मैया की जय। सुनत हस भाई? हाँ भैया। ये तो माता पार्वती की बात होगे। ये तो सामने में छोटे छोटे बइठे हवय। अच्छा। ये मन ला पहचानथस? मला के भैया? हाँ। यहू मला नइ जानों भैया, कोन ए तेला। नइ जानस? नइ जानों। अरे इही तो गणेश भगवान ए रे। ये का ए? गणेश भगवान ए। इही दतवा गणेश भगवान ए। मैं ये टाटरी ल गणेश भगवान नइ मानों भैया। अइसे नइ मानस? नइ मानों, ये गणेश भगवान होई नइ सके। अरे इही ले कहे गे हे भाई। का कहे हे? अरे एक दंत दयावंत चार भुजधारी। एकर मुसवा ल भूंज के खाहूं, झन देहू गारी। वो अरे मुसवा खवैया। अरे वइसे नइ कहे जाय। त जी। अरे एक दंत दयावंत चार भुजधारी। एकरे मुसवा ल भूंज के खाहूं, झन देहू गारी। तोला मुसवा छ मिठाथे, अउ कहीं नइ मिठाय रे। भारी तेल आ रथे भैया। अरे वइसे नइ कहे जाय भाई, पहिली बात ला समझ ले कर। अरे एक दंत दयावंत चार भुजधारी। अच्छा। लड्डू के भोग करय, हाँ। मुसवा के सवारी कथे। I am so sorry भैया। इही आवय गणेश भगवान। इही गणेश भगवान ए भैया। इही आवय। ए भैया। ओए। अब वो कइसे हाँसत हे? बने हाँसत हे। अब वो कइसे बइठे हे? बने बइठे हे। अब वो कइसे देखत हे? बने टुकुर टुकुर देखत हे। फेर ओकर मुसवा त नइ दिखत हे। वो हरे मुसवा वाले, कइसे मुसवा खोजबे ते? ए भैया। हाँ। अभी हमर गजानन स्वामी ये दागू माढ़े हवे गणेश भगवान। माढ़े हवे। अभी ओकर राइट साइड ला जाके देखबे, बिल्कुल मुसवा दे, वाही दे। टक ले बइठ के देखत हवे। देखत हे नहीं? देखत हे। हर भादो के महीना में जाबे भैया, हर गांव हर गली में गणेश भगवान के साइड में बिल्कुल मुसवा महाराज बइठ के टुक ले देखत रथे भैया। देखत रथे। आज इकर राइट साइड अगल बगल कोनो मेर मुसवा देवता नइ बिराजे, इमला गणेश भगवान नइ मानों। सुनत हस मुकेश, अरे वो गणेश भगवान हा मुसवा के सवारी करथे, ओकर साइड में मुसवा रथे। करथे भैया। है ना? अब ए गणेश भगवान हा साइकिल के सवारी करथे। अइसे कैंची खाप वाले। कैंची खाप वाले। तो ये गणेश भगवान के मस्त जयकारा लगा ले। बोल गजानन स्वामी की। जय। सुनत हस मुकेश? हाँ भैया। जतिक के मन आके छोटे बड़े बइठे हवे, ए मन का सोचत हे? का कहत हे भैया? अरे दूनों भाई आने हवे। अच्छा। अउ पटर पटर गोठियाथे। अभी तक के हमर मन से कोई नमन भजन नइ ले हे। सही बात हे भैया। अइसे सोचत बइठे हवे। एखर ले मस्त हम दूनों भाई नमन भजन ले लेथन। ले चल, ठीक हे भैया, ले लेथन। अजी सदा भवानी दाहिनी, दाहिनी। अजी सदा भवानी दाहिनी। वाह भैया, वाह, वाह, वाह। अजी सन्मुखी रहे गणेश। गणेश। पांचे देव मिल रक्षा करे। वाह मोर भैया। ब्रह्मा विष्णु अजी सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी। ज्ञान जी। सरस्वती ने स्वर दिए। वाह भैया, वाह, वाह, वाह। अजी गुरु ने दिए ज्ञान जी। वाह मोर भैया। माता पिता ने जन्म दिए। क्या बात है भैया। अजी रूप दिए भगवान। सुनत हस भाई? हाँ भैया। इमन का सोचत हे? का कहत हे भैया? अरे ओकर बड़े भाई संतोष जइसे बनिस वइसे सुनइस हवय। अब ओकर छोटे भाई मुकेश काय बोलत हे, काय सुनाही, अइसे तोर मुंह ल जोहत बइठे हवय। ए भैया। ओए। आज इहाँ जतिक समाज बइठे हवे ते मोर मुंह ल जोहत बइठे हवे भैया। बिल्कुल। कोई बात नहीं भैया, महूं हा मुख अभिनय सुनात हवं भैया। ले ठीक हे। सुनत हस भैया? ओए। अजी कोरबा में हे इकर मइके अउ गांव गांव में ससुराल। अजी एला मैं बढ़िया रामायण के बाद बताही कहत हंव। अजी कोरबा में हे इकर मइके अउ गांव गांव में ससुराल। वाह रे होशियार। अउ जगह जगह मा दूल्हा खड़े भैया। अच्छा, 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 अच्छा। अउ घर घर बगरे परिवार। तैं मार खाबे त खाबे, तोर से में महूं ल मार खवाबे रे। ए भैया। हाय। अइसे मैं का कहि डरेंव जे मैं बस्ती वाले मन आके तोला मार दिही भइया? अइसे का नइ बोले हस बाबू ते हा? अरे मैं बोले का हों तेला बता। ए बता रे मुकेश। काय? अरे कोरबा में तोर मइके हवे। गांव गांव में ससुराल वहू हवे। जगह जगह में दूल्हा खड़े खड़े हे। घर घर बगरे। ये कहाँ के बात हे रे? कहाँ के बात हे रे? एला नइ जानस भइया? एला जानतेंव त तोला पूछतेंव काबर मैं? ए का चीज हे? कते हा? ए दे हा। ए तंगरी ताय रे। एकर बात नइ करत हों भइया। तो काकर बात करत हस? ए जे जुगु जुगु बरत हे हा। ये तो लाइट हे। ए कहाँ ले आहे? ये तो कोरबा ले आहे। एकरे बात तो आय जी। कइसे एकरे बात हो जाही जी? ए ह कोरबा ले आय हवे, कोरबा एकर जन्मभूमि ए, कोरबा में एकर नेरवा गड़े हे, एकर सेती कोरबा एकर मइके। अच्छा, कोरबा ले आहे एकर सेती कोरबा एकर मइके। मइके। चल ए बात समझ में आगे। अब ये गांव गांव में ससुराल कहाँ के बात हे? वो नइ जानस भइया। नइ जानंव। हर गांव में जाके देखबे भइया, गांव बड़े रहे चाहे छोटे, शासन सुग्घर ला के गांव में दुपट्टा मा अइसे ट्रांसफार्मर ला के मड़ा दे हवे भइया। वो तो मड़ाय हवे। अरे उही तो गांव गांव में ओकर ससुरार बने हे जी। वो गड़े हे तेन ट्रांसफार्मर। वो ट्रांसफार्मर के बात आय। अच्छा चल, यहू बात समझ में आगे। अब ये जगह जगह में दूल्हा खड़े कहाँ के बात हे? वो नइ जानस भइया। नइ जानंव। ए दे लंबा का चीज हे? ये तो बिजली खंभा हे रे। उही तो ओकर दूल्हा हे जी। बिजली खंभा दूल्हा होही रंधरा। हर गांव में जाके देखबे भइया, हर 100 कदम के दूरी में सुग्घर एक एक ठो बिजली के खंभा जगह जगह में गड़े हे। वो तो खड़े हवे। सेती एकर दूल्हा खड़े हे। इही हवय। इही आय ओकर दूल्हा। चल, यहू बात समझ में आगे। अब ये घर घर बगरे परिवार कहाँ के बात हे? वो नइ जानस भइया। नइ जानंव। आज देख एकर कत्ती कन परिवार हमरे घर में बगरे, आज जुग जुग जाग जाग जुग जुग जाग जाग करत हे। वो तो करत हवे। जतका ये जुगुर जागर लाइट बल्ब लट्टू बल्ब बरत हे ने भइया। हाँ। घर घर में जाके देखबे भइया, पूरा बगरे हे एकर परिवार, इही एकर परिवार हे भइया। ये जतका बरत हे बल्ब मन तेने हन। हाँ भइया। सही बात हे मुकेश, मैं तो कहत रहेंव अपन छोटे भाई ला संग में लेगत हवं। अरे अपन मार खाही त महू ला मार खवा दिही कहिके। सुनत हस भइया? ओए। अगर कहीं तोर ऊपर डंडा बरसत रही भइया, ये तोर छोटे भाई जाके सर ल नवा दिही, लेकिन तोला मार नइ खावन दे। सही बात हे, मस्त हे, तो लाइट के बात ला बताय हवस। सुनत हस? अरे हम जात कहत हन अपन छत्तीसगढ़ के देवी देवता के दर्शन करे बर। चल जाथन। ले चल, ठीक हे। कौने गो नाम हे सगा दिन्हा मोहन हो मोला, कौने गो नाम हे सगा दिन्हा जी हरे। कौने गो नाम हे सगा दिन्हा मोहन हो मोला, कौने गो नाम हे सगा दिन्हा जी हरे। अरे मांगे ला आवे सूरज पइया लागे, चंदा अरज मोर दिन्हा। मांगे ला रहे सूरज पइया लागे, चंदा अरज रहे दिन्हा। अरे, अरे, मांगे ला आवे सूरज पइया लागे, चंदा अरज मोर दिन्हा। चंदा अरज मोर दिन्हा, मोहन मोर चंदा अरज मोर दिन्हा। चंदा अरज मोर दिन्हा, मोहन मोर चंदा अरज मोर दिन्हा। वाह गिरिधर के जी कौने नाथ आवे, कौने नाथ आवे गा, कौने नाथ आवे। वाह गिरिधर के जी कौने नाथ आवे, कौने नाथ आवे गा, कौने नाथ आवे। अजी कुछ बबला हरी। हरी, हरी, हरी। बिंदा जी। हरी बोल। अजी कुछ बबला हरी बिंदा। सैतनाम भाचा। सैतनाम। बोरगुंडा सगा बोरगुंडा। बोरगुंडा सगा बोरगुंडा। बोरगुंडा सगा बोरगुंडा। अरे मामा के थैली में। मामा के थैली में। अरे मामा के थैली में। चिड़को को रानी चिड़को को। अरे, अरे, चिड़को को, चिड़को को रानी, चिड़को को, नरिया भैरी कुकड़ा, नरिया भैरी कुकड़ा, नरिया भैरी कुकड़ा, नरिया भैरी कुकड़ा, नरिया भैरी कुकड़ा। अहो देना मोहना गा भैया, अहो देना बसना ए जी, अहो देना मोहना गा भैया, अहो देना बसना ए जी, अहो देना मोहना गा भैया, अहो देना बसना ए जी, अहो देना मोहना गा भैया, अहो देना बसना ए जी। हरे। ए सुनत हस मुकेश? हाँ भैया। ए घर के बुता करे ला जल्दी बला डार मोर भाई। सुनत हस भैया? हाँ। ये घर के बुता करइया मोर से नइ आय भैया। एला तहीं बला डार मोर भैया। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं बलात हँव। ले बला भैया। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला भर के, वही दे आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे रे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे रे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे वो, वही दे आवत हे रे, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे रे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। ओहो! गैया रोवय दे देवो, बसुरिया बीना गैया रोवय। बसुरिया बीना गैया रोवय भैया गा, बसुरिया बीना गैया रोवय भैया गा, बसुरिया बीना गैया रोवय। चल संगवारी, मोला मोर संतोष भैया फोन लगा रिहिस हवे। आ मेरे मुकेश, हमर गांव में नाचा होत हे, दोनों भाई देखे ले जाबो कहिके। चल मैं संतोष भैया घर जावंव। ये दे भैया मन के घर में आगे हवंव, भैया ला आवाज देना चाहिए। ये भैया घर में नइ हे का गा? अरे कोन हस रे? अरे मैं तोर छोटे भाई मुकेश तांव जी। अरे छोटे बड़े कोई पहचान नहीं है बाबू, जइसे आए तइसे वापस चले जा। ले, मैं वापस जाए बर आए हंव। भैया दरवाजा ला खोल के देख, मैं तोर छोटे भाई मुकेश हंव। देख, अरे यहू आदमी आ ले हे दरवाजा में चिल्लात हे। अरे हो सकथे कहूँ इमरजेंसी काम होही, तो खोले दरवाजा ला खोल के देखंव मैं, हाँ। अरे दरवाजा ला खोले, दरवाजा कले हट के रबे रे। अरे बिल्कुल हट के हवंव। हट दे हस ना? हो। ए भैया! कइसे रे? कइसे तोर कपाट के गुजर फेंका गे जी? अरे कइसे करबे बाबू, जल्दबाजी में कपाट ह लोकल बने रिहिस हवे। पाँव परत हंव भैया। अइसने कोनो पाँव परथे रे? कइसे हो गे? अतका बड़ बाढ़ गे हस, हैं? तभो करत अइसे तोर कर दिमाग नाम के कोई चीज नइ हे। अइसे का कर डरे हो जेमा मोर दिमाग उड़ गे? ये बता। काय हे? मैं तोर बड़े भाई आंव नहीं? वो पूरा बस्ती जानत हे। जानत हे? हव। अब बड़े भाई ला कोन प्रकार के मानथे जानथस? कइसने मानथे? अरे मानबे ना। हैं? मैं तोर बड़े भाई राम आंव रे। अच्छा। मानबे तब की बात ये हे। मैं मानहूँ तब तैं मोर बर बड़े भाई राम की तरह आंव। राम की तरह। बिल्कुल। ए भैया। हाँ। तैं कलयुग के राम। अच्छा। मैं कलयुग के लक्ष्मण। हाँ। अब ए दारी कहूँ कलयुग म रावण जनम लिस। सही बात हे। त तुँहर घर भौजी ल चोराही गो। मैं ओखर बात नइ करत हंव। त जी। तैं मोर छोटे भाई अस। हाँ भैया। आस नहीं? हाँ। तो मानबे ना, त मैं तोर बर बड़े भाई राम की तरह आवँव, अइसे कहा था। अच्छा, मैं समझ गया भैया, तैं मोर बड़े भाई राम, मैं तोर छोटे भाई लक्ष्मण। हाँ, परस भैया। खुशी रहा भाई। ए भैया। हाँ। मैं पहिली तोर घर में आँव, दूरिहा ले लइका मन देखे, कका आगे, कका आगे कहिके दौड़त जाके चाप ले पोटार ले। काबर कि लइका मन ह खई खजाना लात हे, सिकावत रिहिस हवे। काड़ी मिठाई लाथे कहिके। हाँ। लेकिन आज कइसे घर एकदम सुन्ना लगत, लइका मन कहाँ गे हे भैया? लइका मन ह स्कूल गे हे पढ़े बर। बहुत बढ़िया बात हे भैया, आज के डेट में लइका मन ला पढ़ाना लिखाना एकदम जरूरी हे। ए भैया। ओए। अउ मैं पहिली तोर घर में आँव। हाँ। तोर घर एकदम साफ सुथरा चिकन चांदन दिखे भैया। अच्छा। आज तोर घर के स्थिति कतेक बिगड़ गे हवे भैया। काय बिगड़ गे हवे? अरे ये मेर कचरा, ओ मेर कचरा, यहाँ कचरा, वहाँ कचरा। तैं मोर घर में हस बाबू, एक घाव खवइया तीन घाव, चार घाव खा ले। हाँ। लेकिन ये कचरा के बात ला झन बोल। ए भैया। हाँ। अइसे का हे कचरा में जेला मैं नहीं बोल सकँव? अरे कचरा के बात ला मैं जानहूँ, तैं नहीं जानस। अरे तैं बताबे तब महूँ जानहूँ जी। तोर भौजी ला जानथस? ले कर ले बात, मोर भौजी ला मैं नहीं जानहूँ त कोन जानही? तोर भौजी ला आज 15 दिन होगे बाबू अपन मइके गे हवे। अच्छा। अउ अभी तक के दर्शन नहीं हे ओकर। ए भैया। हाँ। भौजी मइके गे हे, कोनो डार घूमे फिरे नहीं गे हे भैया। बरिक दिन के पाबन हे, तीजा परब गे हे बिचारी हा। आज नहीं आही त काली आही, काली नहीं आही तो परन दिन आही। फेर आही। अरे अपन घर में नहीं आही तो कहाँ जाही जी? तोर बात समझ में आत हे मुकेश, तैं सोचत होबे, अजी भौजी ह आही, हाँ। तो भैया ह राखही कहिके। अरे तोला सोझ अउ टेड़गा में राखे लगही। अरे बानी वाले बेटा बाबू। कइसे? अदी कहूँ तोर भौजी आ जही, हाँ। अउ आके कहूँ दरवाजा पाँव ला तो चौखट में नहीं चढ़न दँव रे मैं। मोला झन बता रे चुचरी। अगर कहूँ भौजी बाजार जाही, झोला ल धरही पाछू पाछू, का लेबे गुड्डू कम्मा? जाथे ते ह देखबे, भौजी आही त नहीं रखों कहाथे। अरे हो। अरे चल चल, तोर असन ल गजब देखे हों। अरे देख लेबे बाबू। अरे अभी तो डेरहौठी में बइठ के मैं ही मेर देखत तोर तमाशा। अरे देखत रबे। हो देखत हों। चल बहिनी, अइसे तइसे ना मोला मोर मइके म आए ना 10-15 दिन हो गे हो। अउ मैं अपन घर डाहर जाहूँ ना, तहन हमर घर के सियान ना मोला गाड़ी देख ले ना, ले चलो मैं अपन घर डाहर जाहूँ मैं हो। अउ तो धोती के तोर लुगरा के अचरा मा मैं रइहाँ बंध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रइहाँ बंध के, तोर खोपा मा मुंदरा रइहाँ बंध के, तोर खोपा मा मुंदरा रइहाँ बंध के, तोर खोपा मा मुंदरा रइहाँ बंध के। घर में नहीं हस का? ले देख, अभीच मैं एक ठन बीमारी ल हटाए हंव, अउ कोन मेर दूसरइया बीमारी झपात हे मोर घर म। अई मैं तो युवराज के अम्मा का बात ल हे ना। तैं युवराज के अम्मा होस त कोई दुनिया के अम्मा होस, जइसे हस तइसे वापस चले जा। देख ले बहिनी, गुस्सा के मारे ना घर के कपाट ल नहीं हेरों कहिके कहाथे। मोरे घर त आए हो, मैं ही बरपेली ना कपाट ल हेर के जाऊं वो। अई पाँव परत हों। पाँव परत तोर खुशी के बात। 15 दिन में अभी आके खड़ा होथस अउ तैं पाँव छूथस वो। अई त पाँव नहीं परहूँ, कइसे करहूँ त? तोला 15 दिन में रहे से पर मइके म त घर के तोला सुरता नहीं आइस हवे। अई तोर सुरता आइस तभे तो आहन का। अभी मोर सुरता आइस हे ते घर में आत हवस। त? हाँ? सारी काम ला बिगाड़ ले तो आके खड़ा होथस ते हो। जइसे आत तइसे वापस। त मोला कइसे एकदम आहो तब के एकदम कौकी कौकी करथस वो? तैं मार खाए के लिए गलती करे हस भाई, तेखर सेती मार खात हस। अई त ओखरे बर मारबे त। अभी तो एक घाव मार ला देखे हस। ये शुरुआत हे अभी। त ओखरे बर हमला मारत रहे। अरे हो। वइसन बात नो हे वो। का बात हे? अभी तीजा माने बर गे रहेंव नहीं अपन मइके। हाँ। त हमर बहिनी मन आ रिहिस घलोक वो। ये दादा रे। अच्छा, तोर बहिनी मन आ रिहिस हे? हाँ, त हमर बहिनी नहीं सकत हे, दू चार दिन हमर रुकत हन बहिनी, तहूँ रुक जा ना कहिके, तहाँ रुक गेंव वो। तोर बहिनी मन सन में? त? ले, अतका कन अक्कल नहीं हे हमर घर भौजी करा। जब ओकर बहिनी मन सबो झन सकला रिहिस ओकर मइके में, कम से कम एक मिस कॉल तो दे देतिस। कहाँ पाबे रे भैया? हमर बहिनी मन आय त रुक गेंव अइसे कहिके। त? तोर बहिनी मन हमर घर के काम ला संभालही वो। मन काबर संभालही, मन तोर सन दुनों झन नइ कमाबो? अच्छा, दुनों झन कमाबे। त? निंदाई कोड़ाई हो ले हे, अभी आके ते खड़ा होथस, अउ ते काला कमाबे हो? अई त अभी काच कमाबो, घरो को काहीं बूता घलोक नइ हे त। तैं जइसे आते तइसे अपन मइके जाबे ते हा। तोला रखबे नइ, चले जा। कैसे उतरथस बाबा? अई सुनत हस वो? का बात हे? मैं अपन मइके ले आत रहेंव नहीं। हाँ। तहान ना गंडई में ना उतरेंव नहीं वो बस स्टेशन में। अच्छा, गंडई के? हाँ, तहान होटल में गेंव ना, तहान तोर बर ना 1 किलो जलेबी आहूँ वो। ये दाई वा। 1 किलो जलेबी लाय हस? ता चल ना, दूनों झन खोली में बइठबो, खटिया में बइठ के, मैं तोला खवाहूँ, ते मोला खवाबे हो। बढ़िया सोचे हस। तो? ले, भौजी 1 किलो जलेबी लाय हे गंडई के होटल ले रे भैया। भैया भौजी ल खवाही, भौजी भैया ल खवाही। अउ वो जलेबी के रसा चुचवाही, तेला मैं चाटे ल नइ जाहूँ रे। तैं कहत हवस, जलेबी ला, जलेबी ला खाही त मोर आदमी राखही कहिके। अई बने मीठ मीठ गोठियाबे। अच्छा, मीठ मीठ गोठियाहूँ तोर से। तैं जइसे हस तइसे तैं हा। तोर सकल देखना, सकल की करवाई में है। सामने के मारबे एलर्जी। कोन हे? कोन हे एलर्जी? ना वो तो अइसे कथों। काय कथस वो? कहूँ दारू मन मउहा पिए होबे, खोली में जा चुपचाप नहीं सुत जा। ए, आज तक के मैं दारू ल हाथ नहीं लगा, त दारू के बात कथस वो। कोन हे ते, हाँ? हो। पीबे नहीं दारू, हाँ? रात दिन दारू पियत, दारू पियत, दारू पियत, नहीं बात। पिए हे। ते पिए। पिए हे। पिए हे भौजी, पिए हे वो। हम देखेन पिए हे। अइसे गाँव गाड़ी ले उतरेस, 1 किलोमीटर हे, का गाँव हे भाई? पिए हे। ए दाई वो। कोन पिए हे रे? कोहटोला म जाके मउहा के धड़किस हे। तैं जइसे हे तइसे अपन मइके वापस चले जाते हैं। त ते मोर से नहीं रखस? मैं तोला रखबे नहीं करंव। हाँ, वो कहाँ रखबे घलो, एक आध झन खोजबे ना। कोन हे? ते हाँ। मैं खोजों चाहे मत खोजों, तोला का मतलब ओखर से? हाँ, खोजे बैठो, तेखर सेती मोर भगवात हे। खोजे हरे। हाँ, ते हाँ, वो, ते खोजे तो तोला कहाँ मिल घलो, मोर सोना तोला कोनो छिटका नहीं देता। अरे पाँव रही त पनी कंकान नहीं हे भाई। ओ भाई के भाई दे, तोर कुक्कू नहीं सूंघे देखत रह। अरे झन आ, कोनो नहीं आय त। सूंघथे भौजी, सूंघथे। ते नानचुन कुकुर के बात करथस वो। एला बड़े बड़े ऊँट सूंघथे। त राख दे। कोन हा? दे हाँ। बे, तोर सकल नहीं देखों मैं हा। त ते नहीं रखस? अरे रखबे नहीं करंव मैं हा। हाँ, नहीं रखा ते जा रखो, हमरो बड़े गाँव कतको हमला बना लिए भाई। जा। हाँ, हाँ। जा, जा, जा। हाँ, जात हन वो नहीं रखा ते झन रख, हायर मोर मुसर ते नहीं दूसर एक गड़ी नून ते खले उनके दूर नवा खटिया टूट के पार्टी तो ले ले साथी तोर मुर्दन का। चुप। भैया खटिया टूट गे दाई। भैया खटिया टूट गे वो। काकर खटिया टूटे हे रे? कोन कथे? ते चिल्लात हस का रे? हम नहीं जाना रे भैया। बिल्कुल चुप। हम बिल्कुल चुप। सुचाप। सुचाप। भगवान कसम बाबा, भैया खटिया रचाक ले टूट गे, भौजी बताइस हे। ते चुप कर रबे नहीं रे। ए ले। बिल्कुल चुप। ते जाबे धुन नहीं वो। ता तो जाते सन काबर कुकुर असन आथो में पाछू पाछू ता। तोला मेड़ो ना का कहूँ मैं? संगला छोड़े नहीं भाई। ए। मेड़ो ना का कहूँ? मेड़ो ना काल जाहियो हा। भौजी कुकुर असन आथस कहा, तो मेड़ो ना कहूँ कहा। सब कुकुर गंगा जी जाही, पथरी ल कोन चाटही ए? देख ले बहिनी, आज ना मोला मार पीट के ना मोला घर ले खेदारत हवे। हाँ। अब मैं अपन मइके जाहूँ, तान मोर मइके कर मोला का कहियो? देख ले टुरी ना, कइसे के झन भाग के जात हे, कइसे को झन लोग लइका ल देख धर के नहीं आते के, तो हम काबर के झन जाबो, अपन लइका ल धर के संग में नहीं जाबो, त आ बेटा, आ तो मामा। कहाँ ले बे? कहाँ ले बे लइका? अपन मइके ले। अरे, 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 तो मामा का जा ले। चुप रह, चल रे। आ जा बेटा, चल बेटा, तो चल रे। नड्डा खवाऊँ, आ बेटा, आ चल, तोला नड्डा खवाऊँ, चल रे। चल रे, मैं नड्डा खवाऊँ, चल। हाथ में परेशान। अरे! जा घर डहर ले। चल घर डहर ले। तोर दाई ददा मन बेटा फोसवा फोसवा नड्डा ल खवाबो कथे। मैं तोला किराना दुकान लेगहूँ, बाबा जी के ठुल्लू खवाहूँ। चल ना तो मामा का जा, तो 10 रही तो रोज पे भड्डू। काय कहते लइका ल वो? अई तोर सा रही लइका दरुहा सीख जाही। अच्छा, लइका दरुहा सीख। हाँ, ते दारू पिया सीखो डर में। हाँ, सीखो बे। लइका मोर लइका, लइका ल हाथ मत लगा, मैं लइका बता दे। मोरे ते लइका छिबे झनो, मैं अपन मइके ले घुस। लइका मोरे चुचरी। लइका मोरे चुचरू। चुप बे। भौजी चुचरी, भैया चुचरू, अउ ए टूरा खुटरू। लइका मोर लइका, लइका ल हाथ मत लगा, मैं बता दे। लइका मोर, लइका ते छिबे झन, मैं अपन मइके ले। मोर हाथ। चल जा। लइका ल हाथ नहीं लगा मैं, हाँ। लइका मोर, लइका ऊपर तो छैया नहीं परन। लइका मोर लइका हे। लइका मोर। लइका मोर। लइका मोर, लइका। Attention please. ए भैया। अरे। काय तुंहर घर धान कूटे बरोबर रदारद बाजथे जी? तोर भौजी ल पूछ। काय कूटत रहे भौजी? सुनत हस बाबू? हव। अभी 10-15 दिन ले अपन मइके रहि के आए हंव। हाँ। तहां ना आवर साथ ना गाय गरुआ बरोबर कुचरत दो कहानी तो। तोला वो? हव। हाँ, हाँ। हमला घर ले भगवारत रहिसे। अच्छा। त हम काबर के झन जातेन बाबू, अपन लइका ल धर के अपन मइके जात रहे। बने करत रहे भौजी, बने करत रहे। हाँ? ए टूरा खुटरू ल धर, चल नर्मदा में बस चढ़ा। कहाँ लेगत हस धर के रे? बस बइठारे बर। वो तोर भौजी ले? हाँ, कटंगी जाही। ये बात, ए मेरा ना। काय ये? भाई रहे तेन भार सहे कथे। ओ दुनिया के बात हे भैया। हे नहीं? हव। अउ ते ह मोर भाई अस, त तिही मोर घर बिगाड़े बर लगे हस रे। ले, जतका बइठे हवे भाई, ते मन ला पूछ ले। अगर कहूँ इखर, अइसे मत कर, अगर कहूँ तोर भैया तोर भौजी ल अइसे कुचरही हरदी गांठ कस ना, ते ओखर भार नी सहत रे भाई, तेकर सेती हमू नी सहन भौजी ल मारे त। ए बता रे। काय ए? तैं कहत हस ओला गाड़ी बइठार के आहूं कहिके। बिल्कुल। नानचन टूरा ल छोड़ के गे रिहिस हवे अपन मइके। गे रिहिसे। 15 दिन ले रिहिस अपन मइके में। रिहिसे। ए लइका ल मैं कइसे ढंग के नहुवात रहेंव। नहुवात रहेस। अउ कइसे ढंग के खवात रहेंव। खवात रहेस। अउ कोन प्रकार के ओला पियात रहेंव। काला पियात रहिस तोर बाबू रे? काला पियात बे? हैं? अरे पानी पसिया ला रे। पानी पसिया ला? पानी पसिया ला। मैं सोच म पड़ गे रहेंव भैया। काबर? काला पियाइस होही कहिके। अरे पानी पसिया ला पिया हंव। हाँ, हाँ, हाँ। जब पानी पसिया ला पिया के रखे हंव ओला, तो लइका काखर होइस रे? वइसन में लइका तोरे भैया। लइका मोरे भाई। लइका तोरे। हाँ। लइका तोरे। सुनत हस बाबू? काय भौजी? ओ लइका ला मैं 9-9, 10-10 में ला लोदरा म बोहे रहेंव बाबू। हाँ भौजी, ते बोहे रहेस हम देखे रहेन या। त लइका काखर हे? वइसन में लइका तोरे, धर अउ भाग। लइका ला। कहाँ लेगत हस ते धर के ओला रे? गाड़ी बइठारे बर रे भाई। गाड़ी बइठारे लेगत हस। त? ए बता मुकेश। काय ए? जब ए टूरा पैदा होइस। होइस। ए पैदा होइस एकर छट्ठी रखेंव अउ छट्ठी के साथे साथ में रामायण रखेंव। रखेस। आय? अउ रामायण बर पंडित कहाँ से बुलाय तोला पता हवय? न को पता। कर्रा नाला बैराज मन। अच्छा। ओ मेरन हवे सुतिया पाठ। हवे भैया। सुतिया पाठ से पंडित बुलायेंव। हाँ। ओ पंडित नाम धरिस। धरिस। काखर नाम से धरिस? तोर नाम से धरिस। लइका काखर ए? वइसन में लइका तोरे। लइका मोरे भाई। लइका तोरे भैया। बिल्कुल मोरे। तोरे। सुनत हस बाबू? काय भौजी? ओ लइका नानचर रहिसे। दुनिया के लइका नानचर रथे भौजी। वइसन बात नहीं बाबू, मड़ियात रहिस तब के बात। हाँ, हाँ, हाँ। त ओ लइका सुग्घर नहुवाय खोरवाय अउ सुग्घर आँखी म काजर पाउडर लगाय। हाँ भौजी। अउ सुग्घर अइसे अंगरी धरा के रेंगाय, लइका सिखत, लइका काखर ए बाबू? वइसन में लइका तोरे हो। बड़ो लइका बाबू। लइका तोरे भौजी। ए भैया। मोर लइका ए। लइका मोरे के कहता है? चुप! लइका तोर नो हे। त काखर ए रे? भौजी। काय बाबू? लइका तोरो नो हे। त लइका काखर, लइका मोर नो हे त? लइका सरकारी हे। ए भैया, बड़े टूरा युवराज कहाँ हे? वो पढ़े ल गे हे। कहाँ गे हे? स्कूल गे हे, छुईखदान। स्कूल काकर ए? सरकारी हे। पढ़ा लाथे ते मास्टर काकर ए? उहू सरकारी हे। एकरे सेती तुंहर लइका घलो 4 के बजत ले सरकारी हे। ए भैया। हाँ। स्कूल सरकारी, मास्टर सरकारी। हाँ। 4 के बजत ले हम सबके लइका सरकारी हे भैया। अच्छा। जब 4 बजे के बाद छुट्टी होही, लइका घर में आही ना, हाँ। तब लइका तोर लइका, मोर लइका, एखर लइका पूरा बस्ती के हे भैया। सही बात हे। एकरे बर तुमन झगरा होथो जी। सुनत हस मुकेश, ए तो सही समय में आके तो झगरा ला बचा देस। हाँ भैया। लेकिन तोर भौजी ला समझा दे। अरे ओ मइके जाही, 15 महीना दिन मत रुकही। सही बात हे भैया। सुनत हस भौजी? हाँ, काय बाबू? अरे माय मइके हे ना, दाई ददा के कोरा के समात ले बेटी माई ला शोभा देथे भौजी। हाँ। जब वो कखरो घर ला देख, खोंधरा ला चिन्हा दिस, कखरो अंगरी ला धरा दिस ना भौजी, हाँ। वही दिन ले वो खोंधरा हे ना, बेटी बर सरग नरग अउ अमर हो जाथे भौजी। तैं जब भी मइके जाबे, 2-4 दिन ले उपराहा मत रबे भौजी। ले बाबू, अब अंदर जाहूँ ना, त अइसन गलती नहीं करों। हाँ भौजी, ले चल, ठीक हे, मैं जावत हूँ। रहन बाबू, चाय पी ले, तहन जाबे। बना हे सो? हाँ, ले बना बाबू तो। ले जल्दी बना। हाँ, हाँ। वाह रे कोयली, वाह रे। बांसुरिया भी। ओहो। गैया रोवय मैया गा बसुरिया बीना, गैया रोवय दे दे वो बसुरिया बीना, गैया रोवय। बसुरिया बीना, गैया रोवय मैया गा बसुरिया बीना, गैया रोवय दे दे वो बसुरिया बीना, गैया रोवय। अउ कहाँ गे हे गाय के चरइया वो, अउ कहाँ गे हे बंसी के बजइया गा। बसुरिया बीना, गैया रोवय भैया गा, बसुरिया बीना, गैया रोवय। कहाँ गे हे गाय के चरइया, बसुरिया बीना, गैया रोवय भैया गा, बसुरिया बीना, गैया रोवय। झरे झरे आंसू बहावे सुरता के पीरा, झरे झरे आंसू बहावे सुरता के पीरा, झरे झरे आंसू बहावे सुरता के पीरा, झरे झरे आंसू बहावे सुरता के पीरा। अउ कहाँ गे हे धेनु के चरइया वो, कहाँ गे हे गाय के चरइया। बसुरिया बीना, गैया रोवय भैया, बसुरिया बीना, गैया रोवय। कहाँ गे हे गाय के चरइया वो, बसुरिया बीना, गैया रोवय भैया, बसुरिया बीना, गैया रोवय, बसुरिया बीना, गैया रोवय, बसुरिया बीना, गैया रोवय, बसुरिया बीना, गैया रोवय। ए, सुनत हस हीरावती? घर में रहे रहा, अउ खाना बना के रखबे, मैं खेत डहर ले घूम के आत हंव। हाँ।